ज्वजलपा। नेपाः देय्‌या कला, संस्कृति, तजिलजि, भाषा, साहित्य झीगु म्हसीका खः। अले थुकियात हे म्वाकातयेगु, ल्यंकातयेगु नापं छ्वछेगु अभिभारा नं झीगु हे खः। हजुर स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौं चपाःछेँय् छम्ह पाहां वनाः जि शकुन्तला वये धुनागु दु। अले थःगु भाषा, साहित्य व सिर्जनाया माध्यमं नेपाः देय्‌या व नेपाःमितय्‌गु भाषा, मातृभाषा नेपाल भाषायात माया मतिना यानाच्वनादीम्ह व सेवा यानाच्वनादीम्ह छम्ह पाहां थौं चपाःछेँय् झायादी धुंकूगु दु। वय्‌कः छम्ह स्यनामि जुयादी, अले छम्ह प्रिन्सिपल नं जुयादी। हजुर स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, वय्‌कः प्यारागन स्कुल, कमल विनायकय् च्वंगु प्यारागन स्कुलया प्राचार्य नापं साहित्यकार पुण्यराम कवाँ जुयादी। झासँ वय्‌कःयात नं चपाःछेँय् लसकुस याये। पुण्यराम जु, छितः चपाःछेँय् लसकुस यानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। चपाःछेँय् थथे दने दवःगुलिं यक्व सुभाय् देछाये। हजुर, थौंकन्हय् न्हियान्हिथं दिनचर्या चाहिँ गुकथं न्ह्यानाच्वंगु दु ले? जि छम्ह शिक्षकया नातां अनलाइन क्लास, कोरोनाया काल जूगुलिं छेँय्‌सं च्वनाः शिक्षण प्रक्रिया न्ह्याकाच्वनागु दु। हजुर। अथे ले फुर्सदया टाइमय् जि रचना यायेगु, थौंकन्हय् न्हून्हूगु चिनाखँ नेपाली भाषां च्वयेगु कुतः यानाच्वनागु दु। हजुर। गु धयादिल छिसं नेपाली भाषां च्वयेगु कुतः यानाच्वनादिया धकाः, सुरुवात छिसं नेपाल भाषां यानादिल, गु छिसं धयादिल, जि तःमुँज्याया छम्ह देन खः, तःमुँज्याया छगू प्रडक्ट खः धकाः गु खँ कनादिल। व तःमुँज्याके दनेबलय्, तःमुँज्याया निंतिं च्वयेबलय् व आः नेपाली, खस नेपाली भाषां च्वयेगु कुतः यानाच्वनादीगु गु धयादिल। व अनुभव छकः कनादिसँ ले, गुकथं चाहिँ थ्व साहित्यिक यात्रा न्ह्याःगु खः? च्वयेगु यात्रा जितः तःमुँज्यां ब्यूगु खः। दकलय् न्हापां 2052 सालय् नेपाल भाषा साहित्य तःमुँज्याय् जि न्हापां पटक दनागु खः। हजुर। व नं न्ह्यः नं जि तःमुँज्याय् चिनाखँत ब्यू याना, तर व तःमुँज्याय् जिं न्हापा न्हापा च्वयेगुपट्टि तःमुँज्याय् गुलि नं चिनाखँ ब्यूगु खः। हजुर। व चाहिँ भचा झी मेगु चिनाखँखं प्रभावित जूगुलिं अले सेलेक्ट मजू, अले ब्वने मखंनिगु। हजुर, हजुर। दँय्‌दसं झी साहित्यकार हरिबहादुर श्रेष्ठ, अथें तुं चन्द्रबहादुर उलक, दामोदर सुवाल, वय्‌कःपिनिगु चिनाखँत न्यं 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 झी कविता च्वयेगुखे अझ प्रेरित जुया। हजुर। अले 52 सालय् बल्ल जिं कविता तःमुँज्याखे दने खन, नेपाल भाषा साहित्य तःमुँज्या दने खन। हजुर। जि तसकं लय्‌ता। व टाइमय् जिमि मां बौ अथे तःमुँज्याखे दं नुवाये धुने छेँ थ्यन कि, हजुर। छिं थुसि थु कविता ब्वनादिल, जिमित यक्व हे तसकं लय्‌ता। हजुर। वय्‌कःपिनि ख्वाः स्वयेबलय्, ख्वाः चक्कं खनीबलय् तसकं लय्‌ता। हजुर। उसांनिसें तःमुँज्याखे दनेगु ज्या त्वःमतानि। हजुर। अले तःमुँज्याखे वनेगु टाइमय् गुगु नं तःमुँज्या जुइ, उबलय् चन्द्रबहादुर उलकजु चिनाखँ ज्वं झायेगु दः मदु न्ह्याबलें न्यनेगु जूगुलिं। हजुर। चिनाखँ ज्वं मवन कि तःमुँज्या जि सायद तःमुँज्या हे स्वः मवनेगु। हजुर। चिनाखँ मत कि तःमुँज्या हानं चिनाखँ ज्वं झायेगु दः ला न्यनेया डर खँ यानाः तःमुँज्या हे जि पाठ मिया ब्वति काये। ब्वति मकाये जि। हजुर, हजुर। जि बिसे वनागु नं दु। तःमुँज्या पाठ याये माली धकाः कविता जिं ज्वना वनागु मदु। अले स्वः वनेगु टाइमय्, सुला सुला ला स्वया मदिया। अथे मजू। व टाइमय् 52 साल लिपाया। हजुर। अथे जुया जि पासापिं नाप चाःहिउ वनागु नं दु। तःमुँज्या पाठ याये मखन, च्वये मखन कि, अले जि चिना व कियापलि पिने चाःहिउ वनेगु, अथे नं यानागु दु। हजुर। व जिगु व टाइमयागु अनुभव खः। गु हिउपाःया निंतिं धकाः सफू पिहां वयेत्यंगु दु छिगु चिनाखँ मुना। गु 52 सालंनिसें 2078 साल तकया दथुइ च्वयादीगु पति चिनाखँया संग्रह कथं चाहिँ पिदनेत्यंगु दु। गु छिसं धयादिल, 52 सालंनिसें जि व दबुलिइ दनाः चाहिँ पाठ याना धकाः थुगु इलय् उगु ईया छगू चिनाखँ न्ह्यब्वयादी ला? जी। जिं 52 सालय् थ्व ह्यूपाःया निंतिं धायेगु चिनाखँ मुना। खला थ्व चिनाखँत दक्वं पाण्डुलिपि जिके दयेमाः। तर जिके मदया, तःमुँज्याया व दराज दुने कय्कुनाच्वंगु दक्वं मुना हया हानं जिं कविताया संग्रहया रूपय् थ्व मुनागु खः। हजुर। दकलय् न्हापां जिं 52 सालय् च्वयागुपति प्रजातन्त्र झ्वाः मजुइगु स्वां धयाः जिं न्हापां च्वयागु। व चिनाखँ जिं थथे न्यंके तना। हजुर। चिनाखँ थथे द। प्रजातन्त्र भ्वाथ छेँया कुं मवःगु भुतू जुयाः वां पिहां वय्क वास्याहं न्हिलाच्वन। झ्यालखानाया पःखाः खः थें मखु थें सीदःगु गुँ धुसिलुम्ह बुरा थें क्वछुनाच्वन। ह्याउँ मसिया कलमय् स्वयाः न्ह्यसः यानाच्वन, धात्थें थ्व प्रजातन्त्र शिशु हे खः ला? सर्गतय् कपाँय् थें धी धी चिनाच्वंगु सुपाँय्चं कराइ थें ह्वातांचाय्क धाल, प्रजातन्त्र ज्यापु ज्यामिया सःबरा जुयाः त्यलाच्वन। स्कुलय् वनीम्ह काय्‌या फिसय् थारु स्वनाः थिंग्रिंग दनाच्वन। गरखय्‌से थ्व प्रजातन्त्रया दबू। गरखय्‌से थ्व प्रजातन्त्रया दबू सामन्ती पुर्खा सुचुकेगु खोल जुल। प्रजातन्त्र भूत दुबिनाः हालाच्वन। दुन्हु वइच्वंगु न्हाय्पतं ताल, छपुति इयर ड्रप खँ याना। मिखा स्यानाः हतिनाच्वंगु पिच प्वालं पुलुक्क खन, छपुति I drop खँ याना। न्हाय् ज्वनाः हालाच्वन ख्वख्वं सर्गतय् ह्वखनेत सुलाच्वंपिं। प्रजातन्त्र माथं मवंगु दबुलिइ प्याखं हुला जूसां प्रजातन्त्र झ्वाः मजुइगु स्वां जुयाच्वन। थथे। हजुर, प्रजातन्त्र झ्वाः मजुइगु स्वां जुयाच्वन। थीथी बिम्ब प्रतिबिम्ब कयाः छिसं प्रजातन्त्रया विषयस व चिनाखँ वाचन याये धुंकाः, व दबुलिं क्वहां वये धुंकाः न्यनामिपिनिगु प्रतिक्रिया गथे वल? गथे धयादिल अग्रजपिन्सं? चिनाखँ ब्वनेबलय् अक्सर पासापिन्सं बांमलाः चाहिँ मधाः थें च्वं। लिपा लिपा नं न्यने दइ धायेगु मन क्वाक्क बी वय्कःपिन्सं। विशेष यानाः हे झी थः पासापिन्सं, हजुर। छिगु थ्व चिनाखँ ब्वनेगु तरिका भचा भचा परिवर्तन याना यंकल धाःसा अझ बांलाइ। हजुर, हजुर। धायेगु मत, सुझावत नं बियादी। अले झी नांजाःपिं साहित्यकारपिन्सं झीत कविता च्वयेगु खँय् अझ प्रोत्साहन यानादी। गथे कि नेपाल भाषा साहित्य तःमुंज्याया नायः भाजु अःयाम्ह आशकुमार सर, जिं वय्कः नापं वाइजल्यान्ड सेकेन्डरी स्कुलय् 14 वर्ष नापं ज्यासना। हजुर। अले व हे इलय् 14 वर्ष लगातार जिं गुलि नं चिनाखँत च्वयेगु। अले व चिनाखँके व्याकरण शुद्धाशुद्धि भचा मजुइ फु। अथे मजुइ जूलिं जिं वय्कःयात क्यनेगु यायेगु न्ह्याबलें अक्सर। अले वय्कलं शुद्धाशुद्धि, अले थ्व थासय् थज्याःगु बिम्बत छ्यले मज्यू धायेगु सुझावत नं दइ। अले वय्कःपाखें दःगु सुझाव अनुसार हे जिं चिनाखँ च्वयेगु खँय् न्ह्यझाका च्वना। हजुर, गु खँ कनादिल, आशकुमार सिकःबन्जा सर नाप करेक्सनया निंतिं ब्यू। वय्कथं चाहिँ बांलानाच्वंगु दु धकाः धयादिल। 14 वर्षया दौरानय् वय्कः नाप यक्व हे ज्ञान कयागु नं खँ छिसं धयादिल। थौं छि छम्ह प्यारागन स्कुलया प्राचार्य नं जुयादी। अन नं यक्व मस्तया हामा जुयादी छि। वय्कथं गु छिसं थःगुपति चिनाखँ लेख रचनाया करेक्सन मेम्ह सरपाखें यानादिल। थः मस्तपाखें चाहिँ व चिनाखँ च्वयेगु, साहित्य रचना यायेगु निंतिं चाहिँ छिसं बः बियादिया दु कि मदु ले? चिनाखँया बारे झी स्कुलय् नं इलय् गुबलें गजल च्वयेगु प्रशिक्षण त यानाच्वनागु दु। विशेष यानाः अब अले झी स्कुलय् छगू तुं भाय्‌यापु मस्त जक मखु जुलिं, हजुर, हजुर। समग्र भाय्‌यापु मस्त दयु जुलिं। अले हानं नेपाली भाषाया विशेष यानाः कविता च्वयेगु प्रशिक्षण त बरोबर जुयाच्वंगु दु। हजुर। अले गुबलें भानु जयन्ती, मोती जयन्ती, व टाइमय् झीसं कविता त न्यंक क्यन। हजुर। मस्तय्सं नं छपु छपु चिनाखँ ज्वना दनिगु। व अवसर झीसं चूलाकाच्वनागु। हजुर। प्रविधि न्हियान्हिथं चेन्ज जुयाच्वंगु दु। न्हापा दबू प्याखं स्वयेत गुलि मनूत मुनीगु खः। थौंकन्हय् दबू प्याखं स्वये मदये धुंकूगु दु। अले छगू इलय् संकिपा स्वयेगु निंतिं, भिडियो स्वयेगु निंतिं गु चहःपहः दइगु खः। थौं वयाः व नं म्हो जुयाच्वंगु दु। प्रविधि कथं हे न्ह्यानावनीगु इलय् थौंकन्हय् मस्त अले तःधिपिं नं न्हूगु प्रविधि कथं टिकटकय् अभ्यस्त जुयाच्वंगु इलय् साहित्यपाखे झुकाव मदुगु खने दु कि मदु? गथे ताः न्हूगु पुस्ता? न्हूगु पुस्ता साहित्यपाखे झुकाव यक्व हे कम खने दु। प्रविधिपाखे मस्त न्हापाया पुस्ता स्वये, झी स्वये हने ला। तर व प्रविधित गुकथं छ्यलेगु खँय् मस्त चाहिँ भचा लिने लाः थें च्वं। अकिं प्रविधित प्रगतिशील धाराखँय् यंकेगु यात धाःसा अझ मस्तय्गु भविष्य बांलाइ। हजुर। न कि टिकटक खं उकिं सुयां मनूया जीवनखँय् परिवर्तन हयेत छुं भूमिका निर्वाह याइ मखु। हजुर, हजुर। झीसं छुं नं गुगु नं ज्या याये, व ज्याखं मेपिन्त प्रभावित थजुइमा, अले अमिगु जीवनखँय् परिवर्तन थजुइमा धयागु उद्देश्य कायेमाः थें च्वं। हजुर, पक्कै नं। गु छिगु चिनाखँया सफूया छ्यं नं दु, ह्यूपाःया निंतिं धकाः। थ्व नां छाय् तयादिया, छुकिया निंतिं चाहिँ छिसं चिनाखँ च्वयादिया, व छकः नं कनादिसँ ले। जितः सिद्धिचरण श्रेष्ठं धयादिउ, च्वयादिउ पति लुमंबी। ङाइ मखु, न्याइ मखु, झी किलं न्याइ मखु धया छु कियात मस्यायेगु। अथे झीत समाजय् झी यदि दबित जुयाच्वन धाःसा, अकियागु प्रतिरोध मयात धाःसा, प्रतिरोध मजुल धाःसा, अकियागु छुं अर्थ दइ मखु। अकिं झीसं हरेक थासय् समाजय् जुयाच्वंगु विकृति, विसंगतिया विरुद्धय् आवाज न्ह्यथनेगु हे छगू जिगु आजु खः। हजुर। व आजुया निंतिं अकि परिवर्तन वइ ला धायेगु छगू आशय, मनूया नुगलय् चेतना थनेगु जिगु अभिलाषा जक खः। हजुर। व चेतनाखं परिवर्तन छन्हु न छन्हु जुइ धायेगु आशं जिं थ्व चिनाखँया मुनाखँय्, अले जिगु चिनाखँय् अप्वः थें चिनाखँत थें झी ह्यूपाःया निंतिं चेतनाया खँत, खँग्वःत यक्व दउ जूनि। समग्र कविताया मुना ह्यूपाःया निंतिं धया। हजुर। परिवर्तनको लागि धायेथें तुं। परिवर्तन जुइ ला धायेगु छगू आशं थ्व ह्यूपाःया निंतिं धायेगु चिनाखँ मुना। हजुर। थौंकन्हय्गु सामाजिक सञ्जालय् खने दु नि, माया मतिनाया, अले नापं छुं नुगः दुनेया खँ न्ह्यथनेगु जूसा चाहिँ व बांलाक हे ट्रोलय् वयाच्वनी, भाइरल नं जुयाच्वनी। तर झीसं गु छिसं धयादिल, जनताया निंतिं, छुं सचेत नागरिकया निंतिं व सः थुइकेगु निंतिं साहित्य रचना याना, चिनाखँ च्वया धइबलय् झीसं च्वया व छम्ह साहित्यकारं छम्ह च्वमि च्वःगु खँ जनताया निंतिं ध्वाथुइकेत चाहिँ सफल जुयाच्वंगु दु कि मदु, सफू ब्वनेगु बानी नं म्हो जुयाच्वंगु इलय् व गु रचनाके दुगु पति व भाव व मर्म सम्बन्धित थासय् थ्यंके फयाच्वंगु दु कि मदु, गथे ताय्कादिया? साहित्य रचना जुइबलय् उकिं सुयात सेवा यायेगु धायेगु, सुइत सेवा यायेगु, छु वर्गया प्रतिनिधित्व यायेगु, व प्रधान जुइ, हजुर। मुख्य जुइ। अय्जूगुलिं अब अथवा इलय्ब्यलय् वइगु साहित्यत, माया मतिनातय्गु साहित्य, अकिं जनताया रक्षा याइ मयाइ, जनताया सेवा याइ मयाइ, वकिं छु वर्गत सेवा याइ। न्हापा न्हापा व हे साहित्य, अजिगु माया मतिनाया साहित्य गुरुकुलया इलय् जुल धाःसां व टाइमय् नर्तकीत हया, व प्याखं लिका, अथे याइ, व टाइमय् व बुर्जुवा साहित्य अजिगु। अकिं झीगु साहित्य लाखौं लाख जनतातय्गु सेवाया लागि निम्ति, अमिगु निम्ति जुइमाः धायेगु झीगु धापू जक खः। हजुर। झीगु नं धापू खः। अय्जूगुलिं अथे च्वल धायेबलय् साहित्य, व नं साहित्य खः, तर अकिं सेवा याइगु थाय् पाः, झीसं च्वयेगु साहित्य नं जनताया निम्तिं खः, तर जनताया निम्तिं अमि सेवाया लागि, झीसं अमि उत्थानया लागि च्वयेगु खः। हजुर। अय्‌जूगुलिं। गु 25 वर्ष दुनेया चिनाखँ मुना चाहिँ चिनाखँ सफू पिदनेत्यंगु दु। थुके न्ह्यवः चाहिँ पिकायेमाः धकाः व मतिइ मवःगु खः कि, इलं मलाःगु खः कि, छाय् थ्व सफू पिदनेत चाहिँ लिबाःगु खः, व छकः नं कनादिसँ ले। जिं थ्व चिनाखँ मुनात जिके पाण्डुलिपि ठ्याक्क 62-63 भूकम्प, 72 सालया भूकम्प खः। अक्सर थें चिनाखँ मुनात, जिगु चिनाखँया पाण्डुलिपित छेँसं दुबिना वन। अले जिगु चिनाखँ तःमुँज्याखँय् अक्सर भण्डार जुयाच्वंगु दु। हजुर। बैंकय् तयाः थें जुयाच्वंगु दु धकाः जिगु मतिइ नं द। अले छन्हु जिं जिगु चिनाखँ मुनात थथे तःमुँज्या जिं इलय् बियातयागु द। व चिनाखँ छकः जितः पाण्डुलिपि माल धयाः जिं अबलय् चन्द्रबहादुर उलक नांजाःम्ह साहित्यकार, वय्‌कःयात जिं न्ह्यथना। अले ज्यू धायेगु कथं वय्‌कलं जितः अनुमति बियादिल। चिनाखँत जिं मुना संकलन याना। हजुर। अले झी पासा आरम्भ नेपाल धाःगु छगू संस्था द। हजुर। वय्‌कःपिं पासापिं दिनेश प्रधान, हरिसुन्दर छुकाङ, अले फ्वंजु पासापिं न्ह्यसःम्ह झायाः, सर, छिगु चिनाखँ इलय्‌ब्यलय् जिमिसं न्यनाच्वनागु। हजुर। थ्व चिनाखँ संग्रह पिकाये माल। थुलि जिमि आरम्भकं किताब प्रदर्शनी नं यायेत नं। अले व प्रदर्शनीके छिगु चिनाखँ मुना विमोचन याये दय्‌कः चिनाखँ संग्रह पिकाये माली थुसी। अले व धाःसांनिसें जिगु नुगलय् चिनाखँ गनं नं लिका हे हो। हजुर, हजुर। माले व टाइमय् लिसें जिं चिनाखँ माले सुरु याना। व नं न्ह्यः पासापिसं इलय्‌ब्यलय् धाइगु, छिगु नं चिनाखँ मुना मथां खने दयेमा, हजुर, स्वये दयेमा, स्वये दयेमा धायेगु सुभाय् बियादिल इलय्‌ब्यलय्। अले व हे तातुनाखं जिं थ्व चिनाखँ मुना थुसियां याये हे याये धायेगु संकल्प कयाः चिनाखँ 32 वटा चिनाखँ मुना जिं कलेक्सन यानागु दु। व टाइमयागु, व समयखय्, व इलय्‌यागु चिनाखँखय् भ्याभतिचा फरक नं द। हजुर। अले मिले मजुथाय् जिं भचा भ्याभतिचा करेक्सन याना, अले सरत जिं थकि न्ह्यथना, न्ह्यखां तया बिया धयाः जिं आशकुमार सरथाय् वना। वय्‌कःयात जिं चिनाखँ मुना बिया। अले वय्‌कलं चिनाखँयागु समालोचना थें यानादीगु नं दु। अले थुकी जूगु कमी कमजोरीत क्यनेगु वय्‌कलं न्ह्यखँखय् तयादीगु दु। अथें तुं चन्द्रबहादुर सर वय्‌कलं नं जिगु चिनाखँया बारे छिगु नं छुं धापू दत धाःसा, थ्व चिनाखँ मुनाखय् तयाबिल धाःसा, जिगु चिनाखँयागु मुनायागु उद्देश्य पूवनी धयाः चन्द्रबहादुर उलकजुयात नं जिं न्ह्यखा च्वकेगु ज्या यानागु दु। अथें तुं देव किपा, थुकियागु किपा दय्‌केया लागि युवा कवि दामोदर सुवाल, हजुर। वय्‌कःपाखें नं चिनाखँ इलय्‌ब्यलय् चिनाखँ वय्‌कःपाखें न्यनेगु चिनाखँत खँ प्रेरित जुयाः जि थ्व थासय् थ्यंगु खः। हजुर। अय्‌जुयाः दामोदर सुवालजुयात देव किपा दय्‌केया लागि वय्‌कःयात जिं समय ई फ्वना। हजुर। अले वय्‌कलं देव किपा नं दय्‌काः बियादीगु दु। अले वय्‌कःयात नं छुं भतिचा च्वया बिया, चिनाखँया बारे छुं कमी कमजोरी दत धाःसा उलाके नं बिल धाःसा, जि अझ लिपायागु चिनाखँतखय् अझ परिष्कृत जुयाः न्ह्यःने दने फइ धायेगु जिं खँ तया। वय्‌कलं थ्व समयखय् जिं देव किपा दय्‌के धुन, लिपायागु समयखय् जिं ई बी धायेगु वय्‌कःयागु वचन द। हजुर। थथें तुं अथे खःसा थ्व न्हापांगु सफू, अले मेगु सफू नं वइ जुल। मेगु कृति नं पिहां वइ जुल छिगुपाखें। गु आरम्भ नेपालया सफू प्रदर्शनीके चाहिँ विमोचन जुइगु खँ खः। तर कोरोना व थ्व सामाजिक दूरी अपनायाम्ह स्वास्थ्य मापदण्डया कारणं व ज्याझ्वः चाहिँ मन्ह्यात, स्थगित जुल। आः गबलय् चाहिँ थ्व ह्यूपाःया निंतिं चाहिँ स्वकुमि भाजु मय्‌जुपिनिगु निंतिं, ब्वनामिपिनिगु निंतिं चाहिँ बजारय् वइगु खः ले? मथाय् पासापिसं थ्व कोरोना इलय् बिचय् बिचय् नं, सर, झी 20 20 मनूत च्वनासां विमोचन यायेगु ला धयाः वय्कःपिन्सं जितः न्यनाच्वंगु दु। अय्नं जिं पश्चिमपट्टिले सार्वजनिक यायेगु टाइमय् यक्व मनूतय्सं न्हाय्पनय् थ्व ह्यूपाःया निंतिं धायेगु सः थ्वय्के दइ धायेगु मतिं पियाच्वनागु। हजुर, व ई नं याकनं हे वइ जुइ सायद। तर गु सः थ्वय्केगु खः, थ्व इलय् मेगु छगू चिनाखँ चाहिँ व सः थ्वय्के माली का। छपु चिनाखँ थ्व 72 साल पाखे च्वयेगु। चिनाखँया नां खः नसंचा मालाच्वंगु ई। बिहानीले पर्खिरहेको समय धाःथें चाहिँ थुकिया चिनाखँया छ्यं जुल, नसंचा मालाच्वंगु ई। ल्हाः प्वःचिनाः कुलां चक्कनि धकाः, ल्हाः प्वःचिनाः कुलां चक्कनि धकाः पिया च्वनेगु ई थ्व मखु। हीमि लागी मिगिया बाखं दुपिनिगु आन्दोलन खः, आन्दोलनया वेग खः पनादी मखु। बुर्जुवा इतिहासया पानाय् न्ह्यमथंपिनि, बुर्जुवा इतिहासया पानाय् न्ह्यमथंपिनि लसय् हंगु विरोध खः, सुनां नुने फइ मखु। खिउँया साम्राज्य न्ह्याक्व हे तःघेरा ख्वातुसां, खिउँया साम्राज्य न्ह्याक्व हे तःघेरा ख्वातुसां पिलुक्क जक त्वःगु पलपसा हे नं पुसा। पुलुक्क जक त्वःगु पलपसा हे नं मी पुसा, जःया प्रहार मजुइकं खिउँ थः हे अथें नुनावनी मखु। नुगः नुगः पतिकं पीधुंगु चेतनाया मी पुसा, गुन्हुं गुन्हुं न्वःगु सुथया नःमि थें, बुलुहुं बुलुहुं ग्वानाच्वंगु, बुलुहुं बुलुहुं ग्वानाच्वंगु दु। इलं थ्वय्कीगु सः नाप ब्वाला कायेत छुं हे पंगः व पखालं हाथ्या बिये फइ मखु। बुद्धया गुलुपाय् बखुंया हि तिकिनंका, बुद्धया गुलुपाय् बखुंया हि तिकिनंका चकने त्यंगु कुलांहेकय् कुंका छ्वयेगु षड्यन्त्रया विरुद्धय् निपं काःगु खः विद्रोहया। अस्ताचलं पुलावंम्ह सूर्द्यवं निभाः जःयात चिबरं फाय्‌काः शहीद घोषणा यासां इलं थ्वय्‌कूगु ह्यूपाःया हपासलं हाकनं गेरुया हे उनय् भ्यलुपुंगु नसंचा खंकेत छगू न्हूगु आन्दोलनया लबु थंगु दु, पनां दी मखु, पनां पने फइ मखु। हजुर। गु नसंचा पियाच्वंगु ई धकाःगु चिनाखँ च्वयादीगु दु, न्यंकादिल छिसं। छुं नं रचना यायेगु निंतिं, छुं नं चिनाखँ च्वयेगु निंतिं गज्याःगु वातावरण, गज्याःगु लकसं छितः प्रभावित याइ? अथे लकस धायेगु अथे मरु। जि चिनाखँ च्वये न्ह्यः मेगु चिनाखँ मुनात ब्वनेगु, अले व हे ब्वनाखं उत्प्रेरित जुयाः, अले समाजया विकृति, विसंगतित कय्‌च्याना, व हे विकृति विसंगति च्वयाः उलाक्यनेगु जिगु तातुना खः। अय्‌जुयाः लकस, समाजया जुन लकस खः, व लकसखं भात्तु घ्वानाः चिनाखँ च्वयेगुलिइ जितः उत्प्रेरित यानाच्वनी। हजुर। चिनाखँय् च्वयेगु खँ व भावना, अले व समाजय् खनीबलय् गथे अनुभव जुइ छितः? समाजया अःया लकस खनीबलय् जि चिनाखँय् नं यक्व यक्व खँग्वःत तयेगु लागि मिगिया बाखं नुगलय् थुंदिनाच्वंगु खँयात जिं उलाक्यनेगु, थुंदीगु खँयात झी कुतः याइबलय् आथा धाइबलय् थें तुं मनूतय् नुगलय् नं झीगु चिनाखँ अथे कुतः यायेगु ज्या थः जू धायेगु जिगु मति जक खः। हजुर। चिनाखँके व पीडा व वेदना प्वंके धुंकाः नं व हानं छगू साहित्यिक सम्मेलनय् छुं माध्यमं पिहां वये धुंकाः नं व समाजय् व घटनात हानं ल्यनीबलय् गथे कि आः ह्यूपाःया निंतिं जनपक्षीय चिनाखँ च्वये धुंकाः नं देशय् समाजय् व ह्यूपाः अनुभव याये मखनीबलय् चाहिँ गथे अनुभव जुइ छितः? ई परिवर्तन जुया वयां तुं च्वंगु दु। समाज न्हापाया थें मखु। यक्व मनूत न्हापा स्वयाः परिष्कृत नं जुया वइच्वंगु दु। थ्व नं छगू परिवर्तन हे खः। न्हापा झी छु समाजय् हुर्के जुयाच्वंगु खः, व समाज स्वयाः नं फरक समाज। न्हापा झी पञ्चायतया इलय् सुचुका सुचुका च्वयेमाःगु जूसा, आःया टाइमय् झी खुल्ला रूपं स्वतन्त्र जुयाः झी च्वये नं खं, अले थःगु खँत स्वतन्त्र रूपं तये खं। अय्‌जुयाः थ्व नं छगू परिवर्तन खः। थ्व स्वयाः नं समाजया निंतिं, देशया निंतिं ज्या सनीपिं मनूतय्‌त ग्वाहालि बीया लागि झी जुयेमाः, समाजया लागि हे झी जुयेमाः। देशय् जुन च्वय्‌यागु पदय् थ्यनीपिं मनूत खः, व झीसं इलय्‌ब्यलय् चुनावया मार्फतं जुइबलय् खःम्ह मनू झीसं ल्ययेमाः, ल्यज्या यायेमाः। हजुर। व ल्यज्या जुल धाःसा अझ परिवर्तन जुइतिनि, जुयां वइच्वनी। झी भक्तपुरय् ख्वप देशय् अथे हे परिवर्तन न्हापाया स्वयाः यक्व परिवर्तन झीसं खंकाच्वनागु दु। अय्‌जुयाः झी व परिवर्तनया छगू माध्यम झी जुये खंसा झीगु अहो भाग्य नं जुइ। हजुर, पक्कै नं। गु छिसं धयादिल, न्हापा च्वये मदुगु, थःगु भाय् नवाये मदुगु स्थितिके नं व साहित्यिक सम्मेलन छगू विद्रोहया माध्यम, आन्दोलनया माध्यम, व खँ तयेगु माध्यम कथं छ्यलाबुला जूगु खः। अले व साहित्यिक सम्मेलनय् न्यनापिनिगु, व साहित्य न्यने धुंकाः न्यनामिपिनिगु व हिनुके गथे हि दासि वइगु खः, गथे ऊर्जा प्राप्त जुइगु खः। तर थौं ई पाये धुंकल। थःगु भाषा नवाये नं दु, थःगु भाषा ब्वने नं दु, तर व ऊर्जाया निंतिं, जनताया निंतिं च्वइगु व साहित्य व रचना न्यनीपिनिगु चाहिँ म्हो जुयाच्वंगु दु। थ्व परिस्थितिखे गथे यानाः चाहिँ साहित्य व रचनात निरन्तरता बीगु ऊर्जा प्राप्त जुइ? थुकिया लागि झी न्हापा न्हापा युवा साहित्य गोष्ठी धाइ, साहित्य सम्मेलन धाइ, ख्वपय् आःतक नं झी अज्याःगु साहित्य सम्मेलनत जुयाच्वंगु दु। अज्याःगु हे साहित्य मुंज्यात अझ झीसं क्वँय्‌यागु लेभल तकं झीसं छ्यला यंके फत धाःसा, जस्तै झीसं तःमुंज्या धाइ, दँय्‌दसं छगू जक जुयाच्वनी। न्हापा न्हापा चिमुंज्या धया, तःमुंज्या लिपा पाठ याये मखंगु पति चिमुंज्याके झी पाठ याये। हजुर। अथे नं याउ जुइ। अज्याःगु साहित्य सम्मेलनत जुयां तुं वन धाःसा, अले व त्वालय् त्वालय् जुयाच्वंगु झीसं स्कुल स्कुलय् नं झीसं थज्याःगु साहित्यिक कार्यक्रमत यंकः झीसं ध्वाथुइक कने फत धाःसा, न्हूगु पुस्ताखे अझ थ्व साहित्ययागु महत्व थुयाबी। हजुर। साहित्य, झी साहित्यकार हरिबहादुर श्रेष्ठं धयादी, साहित्य राजनीतिया ज्याभः खः। हजुर। अथे स्कुलय् राजनीति याये मज्यू धइगु खँत नं वयाच्वंगु दु। टिचर्सतय्‌सं राजनीति याये मज्यू धइगु खँत नं वयाच्वंगु दु। अय्‌नं देशयात परिवर्तन यायेगु छगू माध्यम धइगु टिचर्सत, विद्यार्थीत जूगु जूगुलिं विद्यार्थी इलय्‌निसें राजनीतिक चेतना झीसं छ्यला यंके फत धाःसा भविष्य झी मस्त देय्‌यागु च्वय्‌यागु थासय् थ्यन, देय्‌यागु पदय्, तःधंगु पदय् थ्यन धाःसा व व्यक्तितय्‌सं देय्‌यात बांलाक न्ह्याकी। हजुर। अय्‌जुयाः शिक्षित यायेगु माध्यम न्ह्यागु नं जुये फः, राजनीति नं जुये फः, अले मेगु सामाजिक कार्य नं जुये फः। अय्‌नं राजनीति धायेगु दक्वं नीतिया राजा जूगु जूगुलिं व राजनीतित बांलाके मफुत धाःसा देश गुबलें हे न्ह्याः वनी मखु, बांलाइ मखु। हजुर, गु छिसं धयादिल, छम्ह स्यनामि सलंसः मस्तय्‌या हामा जुइ। अले शिक्षा व शिक्षक परिवर्तनया माध्यम खः। वय्‌कःपिनिगु ल्हातिइ हे देय्‌या भविष्य दइ, छगू समाजया भविष्य दइ। वय्‌कःपिन्सं बियादीगु शिक्षा कथं हे छम्ह मचा चाहिँ लिपा वनाः चाहिँ थःगु जीवन नाप समाज व देय्‌या निंतिं छुं याइ धकाः गु खँ कनादिल। तर राजनीति चाहिँ शिक्षालयके ब्वनेकुथिके चाहिँ छ्यले मज्यू धकाः चाहिँ आः वयाच्वंगु दु, व शिक्षा नीति दु। तर वइ राजनीतिया कारण चाहिँ शिक्षा क्षेत्र व शिक्षा व लागा चाहिँ प्रभावित जुयाच्वंगु इलय् छि छम्ह स्यनामि जूगु कथं छम्ह स्कुल ब्वनेकुथिया हामा जूगु कथं नेपाः देय्‌या व शिक्षा प्रणालीपाखें चाहिँ सन्तुष्ट जुयादिया कि मदिया? छु ह्यूपाः चाहिँ हयेमाली थें च्वं? शिक्षा प्रणाली, नेपालयागु शिक्षा प्रणाली विदेशयागु सहयोग जक तातुनाः परिवर्तन जुयाच्वंगु दु। हजुर, हजुर। विदेशयागु सहयोग वल धाःसा नेपालयागु शिक्षा नीति नं परिवर्तन जुया वइगु अज्याःगु अवस्थाय् तक्यनाच्वंगु दु नेपालयागु शिक्षा नीति। विदेशयागु डोनेसनयागु भरं जक टेके जू थें अज्याःगु थासय् लानाच्वंगु दु। आः नं शिक्षा नीति परिवर्तन थें जुयाच्वंगु दु। हजुर। न्हापायासे यक्व हे परिवर्तन जुयाच्वंगु दु। व चाहिँ एसियन डेभलपमेन्ट बैंक, अमिगु डोनेसन मवल धाःसा अन झीगु शिक्षा नीति न्ह्यः मज्याइ थें अज्याःगु ताय्‌क, अज्याःगु अवस्थाय् लानाच्वंगु दु। अय्‌जुयाः शिक्षाय् राजनीतिक, न्हापा धयादिल, राजनीति याये मज्यू धायेगु खँखे जितः अझ छगू मनय् लाःगु। झीसं सोशल स्टडिज धयाः नेपाल सरकारं हे दक्वं तयातःगु दु। व हे सोशल स्टडिजखे परापूर्व इतिहासया कालया लिसें राजनीतिक परिस्थिति दक्वं झीसं मचातय्‌त ब्वंकेमाः। हजुर। व दक्वं ब्वंके माःगुया अवस्थाय् झीसं यदि राजनीतिक चेतना मदुम्ह मनुष्यनं व मस्तय्‌त झीसं व सोशल स्टडिज ब्वंके माल धाःसा वं गुलि मात्रा मचां थुइके माःगु खः, व बांलाक थुइके फइ मखु। अय्‌जुयाः राजनीति याये मज्यू धाइपिन्सं नं छगू राजनीति यानाच्वनी थन। हजुर। छाय्‌धाःसा राजनीति याये मज्यू धाइपिन्सं व क्वँया वर्ग च्वँय् वये मज्यू धयाः छगू पनेगु ज्या याइ। अले जि जक च्वँय् थ्यनी, जिं वमित रोके याये फत धाःसा जि जक, जिं अमित नेतृत्व याये फइ, नत्र याये फइ मखु धयागु अज्याःगु भावनां प्रेरित जुयाः जुइगु जूगुलिं राजनीति प्रशिक्षण दयेमाः। अच्छा। राजनीति खँ प्रेरित मजुल धाःसा नत्र थ्व सोशल स्टडिज धयाः ब्वंकाच्वनेगु आवश्यकता नं मदु। आवश्यकता नं मदु। आवश्यकता नं मदु। अकिं दक्वं न्ह्यथना नं तःगु दु। सोशल स्टडिजखे नेपालया राजनीतिक अवस्था, भौगोलिक अवस्था, दक्व अवस्थात झीसं अकिं ब्वंके माःगु जूगुलिं राजनीतियात, सक्रिय राजनीति मजुइ फु। तर राजनीतिक रूपं सचेत जूम्ह मनुष्यनं ब्वंकल धाःसा अझ देय् सुथं लाइ। अले मस्तय्‌त नं बांलाक थ्व देय्, अले देय्‌या परिस्थिति, ई व्यय, वया विषय जानकारी बी फइ। अले वय्‌कःपिं नं लिपा वनाः चाहिँ बांलाक देय्‌या निंतिं छुं याइपिं जुइ फइ। थुगु इलय् हानं मेगु छकू चिनाखँ न्यने। थ्व छकू चिनाखँ, थ्व चाहिँ जिं 74 सालपाखे तःमुँज्याय् पाठ यानागु पति चिनाखँ। जिगु देय्‌या छपा किपा। जिगु देय्‌या छपा किपा। लिलामय् लाःगु जिगु देय्। किता काट यानाः ब्वथयाः मिये तन। अय्‌नं थवंथवय् दें च्यानाकाल धायेवं हि बाखंक ल्वापु थइपिं जिगु देय्‌या मनूत खनाः कना चायापुसे च्वं। जिगु देय्‌या मनूतय् जीवन नं प्यालेस्टाइनीतय् जीवन थें थःगु देय्‌या अस्तित्वया ल्वापु आःतक नं ल्वानाच्वं थें जिगु देय्‌या मनूत नं ल्वाये मालीगु खना। हाकुबंजतय् पन्जा लाःगु जिगु देय्। हाकुबंजतय् पन्जा लाःगु जिगु देय् थौं देय् हे मियाः नइपिनिगु नं जुल। कतःया देशय् च्यः भ्वातिं च्वनाः नयेगु पलके थूगुलिं ला, च्यः भ्वातिं च्वनाः नयेगु पलके थूगुलिं ला, बागकिलाया नामय् त्वाः थ्वय्‌काः ल्वाइपिं जिगु देय्‌या मनूतय् म्हुतुइ धौ फिनाः ल्हाः प्वःचिनाबिल। बुलुहुँ बुलुहुँ छपाः सः नं तनावन। नालापानि ल्वानाः दय्‌का थकसां, नालापानि ल्वानाः दय्‌का थकसां कालापानि ल्यंके मफयावल। डडेलधुरा आःतकं झीगु हे जूसां लिम्पियाधुरा झीगु मखयावल। पुर्जाय् नां खनेवं, पुर्जाय् नां खनेवं मालपोतय् दसि ज्वनाः लिफ्यना काये फुपिं जिगु देय्‌या मनूतय्‌सं पुर्जाय् जिगु देय्‌या किपा, पुर्जाय् दःगु जिगु देय्‌या किपा फिल्डय् जिगु मखयावल। नाला नाला कायेगु कुतः तकं नं तनावन। किस्ताबन्दी लाःगु जिगु देय्। किस्ताबन्दी लाःगु जिगु देय्‌या कोशी काल, गण्डक काल, महाकाली, टनकपुर, पञ्चेश्वर फुक्क थें खुसि साझा धाल। अंश बन्दा जुइबलय्, अंश बन्दा जुइबलय् 1 इन्ची हे त्वःते मखु धाये फुपिं जिगु देय्‌या मनूत। 1 इन्ची हे त्वःते मखु धायेफुपिं जिगु देय्‌या मनूत, मिखा कंसां खंगु छुं हे मखुत, म्हुतु दःसां नवाये फुगु छुं हे मखुत, अझ नं थः थः ल्वायेगु त्वःतूगु मखु। सुभाय्। हजुर। अंश व जःलाखःला नापं व जग्गाया निंतिं ल्वाइपिं मनूतय्‌सं देय्‌या निंतिं ल्वानाच्वंगु मदु, सुंक च्वनाच्वन। मेपिनिगु ख्वाः स्वयाच्वनेगु माःगु परिस्थिति ब्वलनाच्वन। पीडा यक्व दु, तर सम्बन्धित मनूतय्‌गु निंतिं झीसं सः थ्वय्‌का च्वंसां न्हाय्‌पनय् वय्‌कःपिन्सं न्हाय्‌पं मतानाच्वंगु दु। मिखा चाय्‌का च्वंगु जूसां नं मिखां खंका च्वंगु मदु। यक्व हे पीडादायी अवस्था दु। तर झीसं गु साहित्यकारपिन्सं देय् परिस्थिति व ई व्यत खंका व साहित्य रचना याःसां व साहित्य वाचन नं जुइ, मनूतय्‌त न्यंका नं च्वनी, तर नुगलय् थ्यंक व खँ मथ्यनाच्वंगु दु। व हे जुया साहित्यकारपिन्त चाहिँ पागलया उपमा नं बियाच्वंगु दु। थ्व खँके चाहिँ छित गथे ताः? धात्थें पागल हे खः कि वा बौद्धिक वर्ग खः साहित्यकारत? पागल थें अथे मजू, झी समाजया उत्थानया लागि खँ ल्हाइगु। हिमि चानाच्वंगु दु वय्‌कःपिं। हिमि चायापुसे च्वंगुयात झीसं पागल धायेगु संज्ञा ब्यू मिले मजू थें च्वं। छुं नं दिं मनूतय्‌गु विचारके परिवर्तन जुइ। शिक्षा धायेगु हे थ्व छगू शिक्षा नं खः। शिक्षा धायेगु मनूयागु दिमागय् गुलि च्वनी, अले व शिक्षाखं गुलि परिवर्तन बी। ज्ञानयागु प्रस्फुटन न्ह्यागु हे समय इलय् नं जुइ फु। अय्‌जूगुलिं झीसं च्वयां तुं वनेमाः, अले निरुत्साहित मजुसे न्ह्यःने वाना, हने ज्या वाना धाःसा, उकिं छुं नं दिं प्रभावित याना, उकियागु ज्ञान खँ याना परिवर्तन अवश्य नं जुइ। अय्‌जुया झी अजू चायापुसे मच्वं, झी च्वच्वं वने। साहित्य रचना जुयां तुं च्वनी, देय् मज्यू। साहित्य दित धाःसा जीवन हे कय्‌कुंका च्वनेमालीगु अवस्था वये फु। अय्‌जुया साहित्य झीसं थें चिनाखँ मुना, चिनाखँ च्वया जक झीसं साहित्य जुइ मखु। लक्ष्मीप्रसाद देवकोटा इमिसं गनं न्हिथनातःगु दु। नेपालय् साहित्यकारत बुँइ हलो जोति यानाच्वनी। नेपालमा शेक्सपियरहरू हलो जोतिरहेका हुन्छन्। धाःगु नं जिं न्यना। हजुर, हजुर। अय्‌जुया झीथें यक्व मनूत साहित्यकार, अमिगु व्यक्त यागु तरिका फरक फरक जुयाच्वंगु दु। कविता हे जक दक्वं साहित्य मखु। अले मनूयागु अभिव्यक्ति नं, व मिसं याइगु व्यवहारत नं साहित्यया छगू प्रतिमा, प्रतीकात्मक जुइ फु। सुं मनुष्ययागु भावना थुइक काल, व भावना हे छगू साहित्यया रूप नं काये फु। उकिं परिवर्तनया लागि छगू आधार जुइ फु। हजुर, पक्कै नं गु छिसं धयादिल। अले जिं खँल्हाबल्हा सुरु याये न्ह्यः हे छितः नं न्यनागु खः, कवि धाये कि साहित्यकार धकाः। कविताक ला मथ्यंनि, साहित्यकार हे पाय्‌छि जुइ धकाः गु छिसं धयादिल। आः धयादिसँ, कवि छाय् मखु, छाय् साहित्यकार खः? व कवि व साहित्यकारया दुने गु फरक दु, गु भिन्नता दु, व छकः नं कनादिसँ ले। कवि धाल कि कविता च्वइपुं ततःधंपुं कवित अमिगु समकक्षके दने फइ मफइ व छगू दउ जुल नि। वय्‌कःपिनि समकक्षय् जस्तै दनेया लागि झीगु आधारभूमि अझै तयार मजूनिसें च्वंगु जुल नि। कवि मधाःसां जि ला धायेगु जिगु नुगः। अले साहित्यकार धाल धाःसा झीसं साहित्य ब्वनेगु, न्ह्यागु नं साहित्य झीसं ब्वनेगु याना। हजुर, हजुर। अय्‌जुया साहित्य च्वइपिं जक साहित्यकार मखु, साहित्ययात माया मतिना याना व साहित्य थुइकीपिं नं साहित्यकार जुइ। अथे जुल नि। अले मेमेगु साहित्यत नं झीसं बाखंत ब्वने, उपन्यासत ब्वने झीसं। अले कन्हय् कंस हानं झी अझ उपन्यासत च्वयेगु स्थिति नं वये फु। हजुर, हजुर, हजुर। अय्‌जुया कवि धाये, कविताखे जक सीमित मजुसे समग्रखे वने दत धाःसा जि ला धायेगु जिगु मनतुना। मनतुना। हजुर, खँल्हाबल्हाया अझ नं मन दनि। तर ई म्ह जुयाच्वंगु दु। अय् जुया चपाःछेँ स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त चाहिँ छु धयादी दकले लिपा? चपाःछेँ स्वयादीपिं सकलें भाजु मय्जुपिन्त जिगु नुगः खँ, चिनाखँ मुना पिकयागु दु, स्वयादिसँ। अले छुं कमी कमजोरी त दयेफु, चिनाखँ न्हापांगु खः थ्व। चिनाखँय् कमी कमजोरी दत धाःसा उला क्यनाः जितः अझ परिष्कृत यायेगु मौका बियादी। अले जिगु नुगः खँत न्यंके खन। हजुर। यक्व यक्व सुभाय्। दकले लिपा छपु चिनाखँ, अले बाय् मालीका। दकले लिपा। छपु चिनाखँ जिं थ्व 59 सालय् छपु चिनाखँ च्वयागु खः, व जि, जि मखु। चिनाखँ थथे द। प्रत्येक सुथ नाप नलिमा नसंचा ब्वलंका, प्रत्येक सुथ नाप नलिमा नसंचा ब्वलंका, विश्वासया सूर्द्यः थःगु नुगःया सर्गतय् ब्वय्का, आस्थाया छप्वाः मत, आस्थाया छप्वाः मत च्याकेगु कुतः। महत्वाकांक्षाया धेंधेंबला कासाय् लानाः बुलुहुँ बुलुहुँ नुनावन तबिनं दिशा ज्ञान बीगु लाइट हाउस मखंक। दिशा ज्ञान बीगु लाइट हाउस मखंक, विश्वासया खिउँगु जः दुने च्वनीम्ह व जि, जि मखु। खसुं भुनाच्वंगु थ्व विश्वया नक्सा दुने, खसु भुनाच्वंगु थ्व विश्वया नक्सा दुने इमां मन्द कयाः स्वयाच्वंम्ह प्याय्‌चाःम्ह इमां थौं हिटलरया स्वस्तिक ज्वनाः आतंकवाद न्हंकेगु नामय् राज्यय् आतंक न्हंकाच्वन। हि म्वःल्हुयाः प्याखं हुलेगु उत्सव न्याकाच्वन। अय्‌नं अन्ध समर्थन सुनां याःगु दुसा व जि, जि मखु। हीमि चायापुगु परिस्थितिं ब्वलंकगु अराजकतां थन स्वतन्त्रता मखुसें बलिदानय् क्वचाइगु छगू संगठित अभिव्यक्ति बिनाया संघर्ष न्याःगु दु। साम्राज्यवादया आगमं बुयावःगु आतंकवादं जेहाद, धर्मयुद्धया ख्वाःपाः पुयाः थन रूप खने मदय्‌क छगू न्हूगु युद्ध न्ह्याकूगु दु। तबिनं विकृत न्ह्यपु दुपिं सुं जि दुसा व जि, जि मखु। थौं विश्व हे उकुम ल्वचं सिकिस्त सिकिस्त तबिनं थःगु इच्छा आकांक्षा किलं नय्‌काः म्हुतुइ धौ फिकाः सुंका च्वंच्वन। सायद विस्थापित जीवन हनेगु निपं थ्व। सायद विस्थापित जीवन हनेगु निपं थ्व। मौन स्वीकृति हसना सुनां ब्यूगु मदु। थथेमनं सहया फःम्ह सुं व जि दःसा व जि, जि मखु। सभ्यताया इतिहासय्, सभ्यताया इतिहासय् लिसें अल्याख बिचाः तसें थःत हे स्वताक्क ख्याका च्वनीम्ह व जि, जि मखु। प्रत्येक पुर्खातय्‌त याना वयाच्वंगु अन्यायया ताहाः बाखं लुमंकाः हलिमय् हे छगू अपूर्व साहस लुइकेत सनीम्ह व जि। मदिक्क थमं थःत हे उपहास याना जुइम्ह व जि मखु। चेतनाया बुलुमि ग्वाकाः ह्याउँगु उनय् दुबिनाः ल्हाःपाः थनेत आय्‌बुया च्वनीपिं फुक्क फुक्क व जि खः। छि, जि, अले झी खः। हजुर, यक्व यक्व सुभाय् दु, ई बियादिल। उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौं चपाःछेँय् छम्ह हनेबहःम्ह साहित्यकार, छम्ह स्यनामि साहित्यकार भाजु पुण्यराम कमाजुयात ब्वनागु खः। अले वय्‌कःयागु हे पिहां वयेत्यंगु, झीगु दथुइ पिहां वयेत्यंगु हिउपाःया निंतिं चिनाखँ मुनाया विशेष छुं खँ न्यनाकने यानागु खः धाःसा व हे चिनाखँ मुनाके दुगु पति 25 वर्षया दथुइ च्वयादीगु पति चिनाखँ त नं न्यनागु खः। थौंयागु ज्या छ्व छितः गथे ताल, छुं नं सल्लाह सुझाव दःसा पक्कै नं स्वापू तयादी धकाः भलसा कासें, अले वय्‌कःया चिनाखँ पिहां वये धुंकाः ब्वनाः वय्‌कःयात छुं सल्लाह सुझाव नं बियादी धकाः भलसा कासें थौंयागु थुगु सपाछेँ ज्याझ्वलय् बाय् वनेगु उजं फ्वनाच्वना। अले मेगु वालय् हानं मेम्ह छम्ह पाहां ज्वनाः जि वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बाय् वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्। सुभाय्। सुभाय्।